हाल अतरू काम पड़ियो ना, देरोणी को ठा कठे गई है। हैंग दन को ठा फोन रे ठीकड़ा में वड़ियो रे बैठ रेवे, थोड़ो घणो काम नी करावे, पूरी आलसी वेगी है। मैं तो एकली कर करने थाकी, परेशान वी। 2 दन वी अब बींदणी को पीर गई है, मैं तो परेशान वी, नी आखो काम करे, नी तो मां बींदणी होरो काम करती। देराणी, ए देराणी। हुणी कोनी री, को ठा कठे गई है। देराणी। जेठोणी सा हेलो पाड़ री है, अबार मन काम करनो पड़ी। कि आज तो मारो काम करा रो बिल्कुल मूड नी है, मन तो बहुत आलस आवी री है। काम करूँ बीजो, तो काम ही नी करनो पड़ी। देराणी। लागे मनीष जावणो पड़ी, देखणो पड़ी वन कठे बैठी है जाइने। देराणी, ए देराणी, अबार देखी जे तो फोन हलावती ना तो हुईगी। नाटक करे रे मारा आगे, थारा नाटक नी हलवा वाला है। उठ जा चुपचाप, काम पड़ियो, घणो ही काम पड़ियो, उठ जा। मैं एकली नी करवा वाली। देराणी उठ, देराणी। को फरक ही नी पड़ी री वने, एड़ी केड़ी ढीठ भी है। देराणी। को करूँ, अतरी जगाई पी तो ही नी जागी री, अब को करनो रियो? Oh no! उदन पतड़िया मन तो। देराणी! देराणी! कोई है? ए देराणी! उठे नी, काम पड़ियो है। को करूँ अने उठाणा वास्ते? देराणी! केड़ी ढीठ है, उठीस कोनी री है। मौसो आगो पासो। भाई, अतरी को प्यारी हुई देराणी। देराणी! कोई नी उठे री, मां तो उपड़ी कोनी री एड़ो। हाटों भाग गया तो सेवा करनी पड़ी ने, मेरे महीनो भरियो कोण मनीष काम करनो पड़ी एकलती। को करूँ अबे, एकले मने काम करनो पड़ी। जेठोणी सा तो हाथ धोण लारे पड़िया ने, काम तो करनो पड़ी। देराणी, ए देराणी, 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 उठे कोनी देराणी, क्यों जीव खावे मारो, क्यों तळे है? देराणी, कोई क्यों तळे है मने? देराणी, अरे श्रीमत, कोई है? कणे उठाणो, उठे कोनी रे, मन ठोक दी। देराणी! कौन भौंक रहा है बे? Oh no! कोई गयो? अरे थे हता कोई। तो बेन सुबह की नी उठी है, अबार तो देखी जे फोन लागे ने, अब नाटक करे ने, उठो ना ने। अरे, अब फोन नी लावती, हुती थी, बीमार देखी थी। अरे, ने उठावा एक स्कीम है, थोड़ा आगे वे जाओ, मार थापड़। अरे, कोई स्कीम है? ना होड़ा, ना होड़ा। थोड़ा आगे सुबह रह जाओ। तेजा रे थारे मंदरिये बोले कोयलड़ी। तेजा रे थारे मंदरिये बोले कोयलड़ी। कोई देराणी तू नाटक करती, कणे के उठावे रे, उठे ही कोनी रहूं। अबे एक गाणो गाए उठ गई, टिकटॉक रा भूत। ए नाटक मत करो अब मारा आगे। अरे हमें अतरा हाका मत करो, पहला पाणी वाणी पावा, नींद खाली नहीं तो आप यूं खाली हो जाएगा, पग पास तेजा रा पूरो गीत बजावना पड़ेगा। यूं के? पाणी वाणी लाओ। वाले ना हो। लो भाई बो। हाँ। बोले। लो भाई, पाणी पियो। पाणी उन्ना घणो लाया। ओ बेन तो घणे की पड़ी है, उठी थी फ्रिज में बोतल रखा ने, ठंडो पाणी सीजे। पी लियो पाणी, उठ, काम पड़ियो, घणो ही काम कर, उठ जा। देखो जेठाणी सा, मन तो भूख लागी है ने, भूखा पेट काम नी हुवे माऊ तो। पहले पेट पूजा ने पछे काम दूजा। हाँ तो जाइन खाई ले। ते मन नाश्तो लेन दो तो ठीक, नी तो मैं तो बार पाछे हो रही हूँ। पाछ कट हुए, आगे तो थोड़ी घणी उठी ने। तो भाई नाश्तो लेना आ जाओ, मन भूख लागी है। ओ, हणो, ओ, लावो, लावो, अने नाश्तो थोड़ो मारी लेता ही जो। मैं अबेर को नाश्तो नी कीधो है। हाँ, जेठोणी सा, थोड़ो मां भाई रे को लई जो। ओ का बनाया? बनाया जो खाई लो, फरमाइश तो अटे। थोड़ो जल्दी जल्दी खा, घणो ही काम पड़ियो है। हाँ यार, पछे को डाले तो सही है। वा अब खाई लियो, उठ ने नी काम कर। तो खावा दो। वा अब तो खाई लियो, उठ, हाल काम कर। अतराक थी तो मार पेट नी भरीज्यो है, मार पेट नी भरीज्यो तो मार काम नी वेवे। अब वेरे अतरो कतरो खाई? अरे अतरो कतरो का भाई, अतरो तो खवाड़ियो। देख खुशबू अंत्या तू हाल भी बेटे पी रहो, दबाई ने खावा ले, ठाड़े दे दे। हाँ, ला, ये थारा ढक्कन राख दे। बा, लाऊं री, लाऊं री, रो। ए, नाश्ता लाओ रे। कोई टाबरो है जो करो रिया। फटाफट लाओ ने बचे। ला, ला, निकालो। मारो तो कोई दियो पूरो। बा वेग्यो ने खत्म, उठ अबे। काम कर, उठ जा। हालो, हूँ दाबिया कोनी तो एडजस्ट करो जी, मैं तो मार जाऊँ भाई कमरा में। मैं मार अतरो खादो जब मन तो मार नींद आवे री। कोई देराणी, कठे हुई री पाछी? आगा मती करो, नहीं तो ओरो खाली कर दूँ बोला मैं, हुआ तो रोटा है। हो जा, हाँ? काम करो, इतने आओ, ये जी। आ तो फांसी पड़ गई। घणी ढीठ हुई है। अब मने संग काम करनो पड़ी, 2 घंटा जवानिया उठावणा ने काम में नाश्ता बनावा में, अंतियो छो मैं इस काम नी ओढ़ देती है। अब मने इस करनो पड़ी, मारी इस किस्मत खराब, देराणी।